नहीं तो एक भाई विचार कीधो। खमा। कि घरे धंधो करनो पड़े। हाँ। नहीं तो बाबा बण जाऊं। बण जाऊं। बाबों री लहर है। लहर है। ओ गयो लुगाई ने के हूँ बाबो बणूं। हैं? मैं बाबो बणूं। अरे। लुगाई के थे बाबा क्यों बणो? खमा। अपने खेतर घणे। घणे। धीणो घणे। अरे। गायों घणी। अरे। भैंस्यों घणी। खमा। थे बाबा क्यों बणो? अरे। के ना, हूँ तो बाबो बणूं। बणूं। उणे ना कुण दे, गयो बाजार में। अरे। 50 ग्राम गेरू री डली लेन आयो। आयो। अन 50 ग्राम में पूरे घर रे भगमा क्यों करे? अरे। भगमा छोळ कपड़ा पैर। खमा। दाढ़ी नी करावे। अरे। बाल नी कटावे। खमा। ए तो ऑटोमेटिक बधी। अरे। दाढ़ी बधी ने बाल पंचकेसी बधी। खमा। हमें जिण बाबे रे। अरे। लारे गुरु री छाप नी वे। नी वे। कोई मठ री छाप नी वे। अरे। कोई संप्रदाय री छाप नी वे। खमा। कोई अखाड़े री छाप नी वे। अरे। तो उण बाबे रो संत समाज में कोई मान सम्मान नहीं वे। 2-3 महीना तेने दांत भीड़ काढ़िया। अरे। भूखो मरते रा पाड़ा भागे। खमा। जेठ वैशाख रो महीनो। अरे। सड़ गयो जाळों माथे। खमा। जाळ माथे सड़ियो, पीलू खावे लफो भर भर। अरे। जेड़े कोई मारे परोजी जाळा के निकलिया, कोई जाळ ने कुण ऊभो रे ऊपर? अरे। तो वो तो बाबो बणियो, 10 गांव रे लोगों ने जाणतो। खमा। कि मने थे जाणो कोनी। हाँ। हूँ थाने हेंग जाणूं। अरे। थे उमेश जी हो। हाँ। देव भारती जी हो। हाँ। तो कि मोटियो थे मने ओळखो कि यूं के हाँ। तो के हूँ थाने हेंग ओळखूं। अरे। मारो हारो है थोरे गोम में। बालत रे। यूं के हाँ। तो के थे मारे हारे रा हो जको बीजो शरीर रा कई हमासार मती पूछो। पूछो। थे मारे हारे रे गोम रा हो जको जाए ने एक मारे हाळों ने बात परी केजो। अरे। के कई कहणो? खमा। तो वो जाळ मां चढ़ियोड़ो के। अरे। के भक्ति तो भन्नाटे सड़गी, योग सड़ग्यो है जाळों में। जाळों में। हे भक्ति तो भन्नाटे सड़गी, योग सड़ग्यो जाळों में। अरे। अरे थोरी बहन ने घर मती देजो, यूं कह देजो मारे हाळों ने। हाळों ने। हूँ आऊं जेड़े भाई बिगड़े नी काम। अरे। तो कबीर साहब के, दव लागो वेली बळी, होयो है बीज रो नास। नास। अरे कहवे है कबीर सा धर्मीदास ने हेली हमें नहीं उगण री आस। आस। अरे मारी मरम रो संत नहीं मिले हेली, किण आगे करूं पुकार।